ભાવનગરના વર્તેજ ખાતે ભારતીય મજદૂર સંઘના 70મા વર્ષના પ્રવેશ નિમિત્તે ભવ્ય ઉજવણીનો કાર્યક્રમ યોજવામાં આવ્યો હતો। વર્તેજ ખાતે જિલ્લા કક્ષાના કાર્યક્રમની ઉજવણી કરવામાં આવી હતી। ભારતીય મજદૂર સંઘ દ્વારા વર્તેજમાં ભવ્ય ઉજવણીની તૈયારી કરવામાં આવી હતી। મજદૂર સંઘ હંમેશા મજદૂરોના પ્રશ્નને લઈને કામગીરી કરતું રહ્યું છે, ત્યારે રાજ્ય કક્ષાના નેતાની ઉપસ્થિતિમાં વર્તેજ ખાતે ઉજવણીનો કાર્યક્રમ યોજાયો હતો। भारतीय मजदूर संघ 70मा स्थापना दिवस निमित्ते वर्तेज मुकामे आपणे जिल्ला ग्राम्य कक्षानो ध्वजारोहण कार्यक्रम करवा माटे एकत्रित थया छीए। भारतीय मजदूर संघ गुजरात प्रांत तरफथी एक एवो निर्णय थयो के 23 जुलाई 2024 થી 23 जुलाई 2025 સુધી तपस्या और बलिदान कौन बनाता हिंदुस्तान को? गिरीश कुमार लालजीभाई पटेल, भारतीय मजदूर संघ गुजरात प्रांतना प्रदेश महामंत्रीनी जवाबदारी। मित्रों, आज भारतीय मजदूर संघना 70मा वर्षमां मंगल प्रवेश एटले के 70मा वर्षनी स्थापना दिवस कार्यक्रम है आज, और एनी अंदर अलग अलग गुजरातना आश्रे 10,000 गामडाओमां भारतीय मजदूर संघना ध्वजवंदन कार्यक्रम है, और साथे साथे गामडाओनी अंदर रहता जे श्रमिकों, असंगठित क्षेत्रना जे श्रमिकों है एने भारतीय मजदूर संघ साथे जोड़ी अने गुजरात सरकार अथवा तो केंद्र सरकारनी जे कंई पण योजनाओं है एनाथी माहितगार करवा तेमज एनी योजनाओनो लाभ कई रीते आपी शकाय ए दिशामां भारतीय मजदूर संघ काम करवानुं छे।